नमस्कार, जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत, जय भारत माता जी की जय, जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। वाह, क्या नारे लग्गा करदे न। दिक्खो तुस सारे, इस वक्त कटरे शा रैली शुरू होइयै माता दे भवन तक पुज्जा दी ऐ और किन्ने शैल तरीके कन्नै नारे लग्गा करदे न माता दे। कोई जयकारा माता दे, जयकारा शेरां वाली दे नारे लगा करदा ते कोई भारत माता दे नारे लगा करदा, कोई वंदे मातरम गला करदा। दिक्खो किन्ना शैल रुख बने दा पूरे हिंदुस्तान च, चप्पे चप्पे उप्पर, दरिया दरिया उप्पर, पुल्लें पुल्लें उप्पर ते नदियां नदियां उप्पर ते घर घर उप्पर ते दुकानें दुकानें उप्पर, हर जगह भारत माता दी जय, भारत माता दी जय दे नारे लगा करदे न। और इस वक्त जेह्ड़ा तुस एह् सामनै द्रिश्श दिक्खा करदे ओ, एह् कटरे शा रैली शुरू होइयै माता दे भवन तक पुज्जी जाने ताईं त्यार होई गेई ऐ। और एह् यात्रा सफल होआ दी ऐ। सारे यात्री दिक्खो, अज्ज तिरंगे झंडे च, माता दे झंडे ते तिरंगे झंडे कन्नै कन्नै जयकारे लगा करदे न, कन्नै भारत माता दे जयकारे लगा करदे न। और इस वक्त एह् जेह्ड़ा तक्क दिक्खा करदे ओ तुस, एह् कटरे शा रैली शुरू होइयै माता दे दरबार तक पुज्जा दी ऐ। और दिक्खो इस वक्त दा किन्ना शैल म्हौल बने दा ऐ और क्या वातावरण ऐ। अज्ज थमां शुरू होए दा साढ़े प्रधानमंत्री होरें जेह्ड़ा नारा दित्ते दा, हर घर तिरंगा, हर घर तिरंगा। अरे आसमान से ऊंचा हो ढंग तिरंगे का, हो ढंग तिरंगे का, फीका नहीं पड़ने देंगे, फीका नहीं पड़ने देंगे, फीका नहीं पड़ने देंगे। शेरां वाली दे नारे लगा करदा ते कोई भारत माता दे नारे लगा करदा, कोई वंदे मातरम गला करदा। दिक्खो किन्ना शैल रुख बने दा। ओह्दे तैह्त अज्ज जेह्ड़ा एह् तिरंगे दी इक रैली जेह्ड़ी कटरे शा शुरू होइयै माता दे दरबार तक पुज्जा दी ऐ। एह् तुस तक्क दिक्खा करदे ओ, किन्ने शैल तरीके कन्नै तक्क न और बड़ा अच्छा लग्गा दा। दिक्खो किन्ना शैल ऐ। और अज्ज भारत माता ते साढ़ी शेरां आह्ली माता इक्कले होइयै अज्ज भारत दा निर्माण करा करदे न। और लोक दिक्खो किन्नी खुशी कन्नै, और साढ़े फौजी भ्राऽ दिक्खो और पुलस दिक्खो, सारे इक देश भक्ति दी लगन बिच मगन होए दे न। इस वक्त दा नज़ारा एह् अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुस दस्सा दे ओ। जि'यां मेरी कोशट होंदी ऐ, आरो अच्छी खबर, आरो बेहतरीन खबर जेह्ड़ी सभनें तो पैह्ले गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अस तुसेंगी दसगे। और इस वक्त दा जेह्ड़ा एह् वातावरण ऐ, बड़ा गै खुशहाल ऐ। अज्ज घर घर तिरंगा, दुकान दुकान तिरंगा, हर हत्थ तिरंगे दी इक मुहिम शुरू होई दी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री होरें दित्ती ही। साढ़ा देश 75वां स्वतंत्रता दिवस मना करदा, ओह्दे तैह्त अज्ज जेह्ड़ी एह् रैली चला करदी ऐ। और दिक्खो किन्ना शैल लग्गा दा, किन्ना शैल इक वातावरण बने दा ऐ। जै माता दी, जै माता दी, जै भारत माता दी, जै भारत माता दी। बने रहो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर खबर, होर कोई नेही तक्क जां नेही न्यूज़ जां कोई होर ऐसी तस्वीर लभदी ऐ जेह्ड़ी अस तुं'दे कन्नै सभनें तो पैह्ले कोशट करगे तुं'दे कन्नै शेयर करने दी। बने रहो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत, जै हिंद, जै हिंद, जै हिंद। देशभक्ति के जयकारों में और माई के नारों में।